अल्पा बहेरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हर पसार तोरे भुइयां। छत्तीसगढ़ में एक गजब के तिहार होथे, तीजा अउ पोरा। तो आज पोरा हेवय अउ हम छतौद गांव में आए हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम में। तो ये बहिनी से जानबो कि ये पोरा जेन ये जगह में पटके गे हेवय, तो ये पोरा ला काबर पटके जाथे? सभी भाई बहिनी ला पोरा तिहार के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। पोरा एकर वजह से पटके जाथे भैया कि पोरा के मतलब होथे अंग्रेजी में जैसे गैप कथे है ना, त बहिनी मन के शादी होथे त ओमन अपन ससुराल चले जाथे, त अपन भाई मन से दूर हो जाथे है ना, त भाई बहिनी के रिश्ता में कभू कुछ कभार खटास आ जाथे है ना, तो ओखरे ला दूर करे बर अपन मायके में आथे अउ ये पोरा ला पटके जाथे, ताकि भैया और बहिनी के बीच में जो भी गैप या खटास हवे, ओह दूर होवे। अउ ये बर मीठा चीज रोटी डाले जाथे, ताकि दोनों के खटास ला दूर करे बर कोई मीठा से ही, मतलब दोनों के प्रेम में, भाई बहन के प्रेम में मिठास आवे, तेकर सेती ये प्रतीक के रूप में पोला अउ एमा मीठा रोटी डाले जाथे। तो आपके का नाम है बहिनी? दुर्गा साहू। कहाँ ले आए हो अभी? मोर मायके यहीं हरे और ससुराल बेमेतरा, और मैं टीचर भी हरों। ठीक है, तो पोरा पटका। जी। छत्तीसगढ़ के तिहार बार ला, तीज परंपरा मन ला पुनर्जागृत करे के बीड़ा उठाए हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना। पूरा प्रदेश भर म बड़ सफलता के संग ये आयोजन करत हे। अउ ये आयोजन एक एक गांव म होवय, सिद्ध परय, यही हमर लक्ष्य हे। अउ पोरा हमर प्रदेश के महती तिहार हे, खेती बाड़ी ले जुड़े हमर तिहार हे। ये दिन महादेव के नांदी के पूजा होथे, नंदिया बइला मन के पूजा होथे, काबर के खेती किसानी के हमर मितान हे ये तिहार, पोरा तिहार। फेर बाहरी परदेसियावाद मन एला पोला कहिके एला बदले के आने स्वरूप दे के बूता घलो करत हे। इहाँ के पेपर पत्तर मन, इहाँ के मीडिया मन ह इहाँ के संस्कृति ले आकब नइ हे अउ एला पोला के रूप में प्रचारित करत हे। तो मैं निवेदन करहूँ पूरा छत्तीसगढ़िया समाज ले कि अपन सांस्कृतिक पहचान ला आप सुरक्षित रखव, अपन हिया में, छाती में एला रखव, समाहित करव अउ पोरा ला पोरा कहिके मनावव। छतौद तिल्दा में जबर पोरा रैली के आयोजन रखेन गिन, जेमे प्रदेश स्तर के कार्यकर्ता मन बढ़ चढ़ के भाग लेगिन। साथ में गांव के बहिनी, महतारी मन, भैया मन, दादा भाई मन बढ़ चढ़ के भाग लीन अउ बहुत सुघर लगिस। आज हमन ला ये बात ला जरूर बोलना चाहिए कि आज ये तिहार के में हमर 16 झन बहिनी मन आज बिना तीज तिहार ला मनाए के स्थिति में नहीं है, काबर कि 16 झन भाई मन हमर जेल भीतर हे, हमर मुखिया अमित बघेल भी हमर जेल भीतर हवय, जेकर नहीं हमर बीच में रहे के मलाल हे, दुख हे, परंतु हर्षोल्लास के साथ आज हम पोला तिहार ग्राम छतौद तिल्दा नेवरा मनावत हन। एकर लिए आप जम्मो संगवारी मन ला, भाई बहिनी मन ला क्रांति सेना के तरफ से जोहार हे, धन्यवाद हे। जय छत्तीसगढ़।